छोरी की बेइज्जती कर ले, उसने चक्कर में घेर ले। इज्जत की मारी आप मर जाएगी। देख बेटा, बहुत होगी इतनी दाल तो ना। हाँ माँ, बहुत है, और की। देखिए, आंधा चाले है और सारा कूड़ा वापस आ जाओ। के करूँ? भाभी। हाँ देवर। हाँ, बबीता। हाँ, नमस्ते सर। नमस्ते बेटा, नमस्ते। राम राम आंटी। राम राम बेटा, देखा ए कोनी मैं तो। कुर्सी लिया दे। बैठ जा रै। लिया बेटा, कुर्सी लिया सै। कोई ना, आड़े बैठ जाऊँ मैं। और के? आ घर की बात सै। हाँ, जा, चा चढ़ा ले अपना। भाभी, चाय तो पाछे पी लेंगे, कोई बात नहीं। जा बेटा, तू तो बना ले, कर ले काम। ओ, न्यू कहूँ था, वो जमीन जामीन आली क्यूकर के करी है? जमीन आली तो देवर दे दी हिस्से पे। दे दी? हाँ। न्यू क्यूकर दे दी? मेरे तै तो बूझ लेंदी। तो फिर तम आए तो कोन्या, अर फिर वो कोन्या के अजय, अजय कुंडू, हाँ। वो आ गया था। भाभी, तन्नै अच्छा भला बेरा है अक वो सारी उम्र शहर में रह्या सै, उसनै के बेरा हलाई क्यूकर घाली जा, सारा खेत का नाश कर देगा। देवर, बेशक वो शहर में रह्या है, पर जमीन तो उसके भी सै। बाप दादा नै सारी जमीन खेती बाड़ी आला ही काम करया सै। भाभी, वा बात तेरी ठीक सै, अक बाप दादा नै करया है। जो खेती करे है ना, जमींदार वो कुहावे है, ना कि वो जमींदार कुहावे जो खेत में रहे है। देख देवर, इब चाहे राजी रहे चाहे नाराज रहे, हाँ, बस दो ही दिन की बात है। दो दिन पहला आ जांदा तो तू कहंदा उसे तो जमीन दे दूंगा, और इब वो आ ही लिया घर नै, पीसे दे गया पहला ही। उसके पीसे उल्टे देंगे। देख देवर। देखना के है, किसा अजय होता, यो छोरा रह्या। मैं न्यू कहूँ नगद तो रुपये ले, और एक बात और, खेत में तो काम करे ही करे। लो आंटी, पकड़ो। घर का। डट जा बेटा एक बार। मैं बताऊं भाभी, आई लक्ष्मी कै लात नहीं मारया करे, तू कुछ कारण है। मेरी बात तो सुन पहले देवर। पकड़, पकड़, बस हो ली। और मेरी बात सुन, घर के काम भी संभालेगा, किम्मे भी काम कह दे, छोरा नाटै कोनी। कोई दिक्कत कोनी। हाँ। किम्मे मंगा लियो बाजार में। कितने सैं ये? कितने? मैं न्यू कहूँ तो गिणदी गिणदी हार हो जाएंगी। 20,000 है, एक बार और दे दूंगा शाम नै। अच्छा। ठीक है। तो फिर देवर उसके वो मन्नै पकड़ा दिए, मैं दे दूंगा उल्टे उसके। के बावली बात करे है जी, अजय हो गया और किम्मे। म्हारे तै ऊपर को सै, हम आप समझा दें उन्हें। ठीक है चाचा, तू दे दिए पैसे उसको। मैं दे दूंगा उसके। वो तो कोई बात कोन्या ना, फिर न्यू हो जाए, जबान की बात हो जाए, न्यू कहेगा ले। जबान की, मेरी बात सुन, मर्द माणसां अलग होया करे। मैं कह दूंगा, अगर वो बीरबानी उन्हें बेरा सै, लेना देना तो मन्नै करना है, भाई घर तो मेरा सै। चल ठीक सै। हाँ, तो फिर तम संभाल लियो। हम आप संभाल लूंगा। और देख, मेरी बात सुनो भाई। हाँ चाचा। मेरी भाभी एकली सै, इस बात का तन्नै बेरा है, या छोरी सै। ठीक है। काम जिम्मेवारी तै। चिंता ना कर चाचा, तन्नै कह दिया बस मन्नै, हो गया काम। देख ले भाभी, आगे ही आगे। हाँ, न्यू तो अब सही, इन्हें तो सारी बातां का बेरा ही है भाई, काम करण आला कोई सै कोन्या। हाँ, कोई देख काम हो जाए तो मेरे बरगा भी फोन फान कर दे तो भाई टाइम पर संभाल लियो। हाँ, या होई ना बात। हाँ। देखा जी, मेरा आगे पीछे के है चाचा, मैं एक कमरा आड़े दे दियो, आड़े रह लियो, के दिक्कत? या भी बात सही है। ए, ले आम के आम और गुठलियां दाम। कहने का मतलब यो, खेत में काम करेगा, सांझ एक कमरा में आड़े खाटली गेर दे, सो आड़े सो जाया करेगा। और? हाँ। दो रोटी तो खागा और के करेगा? चले, दो रोटी कौन सी भारी है, दो जणा की तो पौवा है, और एक जणा की के वो और फिर दूसरी बात, घर में मर्द माणस भी रहे। हाँ, वारी रहे, सवेरी रहे, हरी रहे, बीमारी रहे, सौ बात होया करे, है ना? चलो, हाँ। ठीक सै, कोई अच्छा, बात नहीं। इब न्यू करो, मन्नै तो सै काम थोड़ा, हाँ। अच्छा। और अपना चाय पानी प्या दी, 100 रुपये। तो फिर चाय बना दी बबीता नै, पी के चल जाइए तुम भी। भाभी, मेरी बात सुन, वो कहा करें, बोले जितना तावड़ा चाले ना माणस, उतना तावड़ा तो चाल्या करे तो है तावड़ा, मन्नै बेरा सै। अजय दबड़काना, जाए के ना, ना, वो न्यू कह देगा, मोड़ सीधे रख बैठ दिया। तम, उसने बना दी होगी, मैं भी लेके आऊँ चा। लिया। बबीता। हाँ माँ। ले बेटा, ये पीसे धर दे। ये पैसे क्यां के हैं? बेटा, वो छोरा कोनी आ रहा था के तेरे चाचा के गेली? हाँ। जमीन उसते देण की कह सै हिस्से पे तेरा चाचा। पर माँ, जमीन तो तन्ने दे दी। बेटा, दे तो दी, उसे की बात कहूँ थी तेरे तै। न्यू बता के करूँ, मैं तो धर्म संकट में फंस गई। इब चाचा तो तेरा देख घर का सै, जे इसकी बात ना राखी तो फिर न्यू मरना हो जाएगा। ये बात भी है। बाकी तेरा चाचा न्यू कह है, उससे अजय तै तो मैं बात कर लूंगा, अपने आप संभाल लूंगा, तू चिंता ना करे, तेरे पे कोई बात कोनी आवे। ठीक है, फिर चाचा ने कह दी तो करे लेगा, वो भी कौन सा वो माननिया है। हाँ, जा, ये पीसे धर ले, टोपियां मन्ने दे, चा मैं चढ़ाऊँ। धरूँ मैं फिर पीसे, हैं? ठीक। ठीक हो गया ऐसा काम? ठीक हो गया नी, ठीक करना करना है। ठीक है चाचा। हाँ, मैं तो रास्ता दिखाणी आऊँ, चालणा तन्ने सै। ठीक है चाचा, चिंता ना कर, तन्ने कोई शिकायत का मौका नहीं मिलेगा। शिकायत का मौका मिलेगा तो तन्ने बेरा भी है। ना, ना। अब चाचा इतना सूधा भी नहीं है वो। हाँ, ठीक सै ना? हाँ। ठीक है। काम पर लाग जा। भाभी। हाँ देवर। ले, एक ती टोपिया को धोया, नरबले पवन चाह बनाऊं हूँ। देवर, तेरे आने तै पहला ही चाह बना के दी थी छोरी ने, जिब टोपिया था, ले बन जाएगी चाह तो। छोड़ चाह ने तो, मैं तो घर आए पी लूँ चाह। ये छोरा तेरे धोरे, सुथरा तो काम ले, सुथरा तो खाण ने दिए। न्यू कह रे दब के वा, रज के खा। जाना तो डाउन हो गया था इसने। ले, अच्छी बात करे, अणजाण आड़े घरां ल्याऊंगा के मैं? हाँ। जाण पछाण सै, तसल्ली का माणस जिब ले आया सूं रे। नू तो बेरा सै। हाँ, तो बस भी फिर भी ले, थोड़ा बहुत पूछण का मेरा वो फर्ज था जी, पूछ लिया मैंने। बुरा ना मानिए इस बात का। बुरा मैं तो को मानदा ना, और मैं बुरा मान के जांगा कड़े, थारे धोरे तो रहना है। चाह पी के चल जांदा फिर। मैं कहण लाग रहा, मेरे आली तो परवाह छोड़ तू, अपना तो घर सै, कोडे पर भी न्यू है, नया बालक सै, काम भी लेना है, है ना? चल ठीक सै, हाँ। ले उस खातर ले जाऊं बना के। ठीक सै ना? ठीक। हाँ। छोरी तो के है, चाला ही है। चलो ले, ये तो यो घर अपना ही है, मैं कड़े जाऊँ, ये चाला नहीं दिखांगे अपन। लो चाय। हाँ, चाह ले आई। चाह तो बहुत मीठी बना रखी है। मीठी होगी? मैं लागे चीनी ज्यादा होगी। ले, मैं दूसरी बना ल्याऊंगी। चीनी कोनी, मन्ने न्यू लागे प्यार का रस ज्यादा ही घोल दिया इसमें। पी ल्यो, काम करूं मैं तो अपना। कर ले, कितने नखरे करेगी, आणा मेरा धोरे। बढ़िया मौका है। ए राम। आंटी, हाँ, के करण लाग रहे हो? ले, मैं धर आऊंगा। अरे बेटा, धर लूंगी मैं। कोई बात नहीं, मेरा होंदे होणे दुखी ना होया करो सारा दिन। बेटा, आ जाओ, धर लेती मैं। किमे बात कोनी, बता। कितनी बार कह लिया आंटी, मैं आप पे कर दूंगा। बेटा, मैं देख्या कोन था तेरे ताई। ले, यू धरिए। ये उधर आई कोनी के, दुखी होता होगा तो अभी ले। आ, दुखी ना के, तू तो मेरी माँ बरगी है। ले, अरे इस पर ढक दे किमे न किमे। ले। और कोई भी काम हो नी, मेरे तै कह दे कर, सारा दिन घर नहीं पड़्या रहूं मैं। बैठ जा बेटा। बैठ गया। ओहो, ये बता कितना छोटा मटका सै, इसे में सांस फूल जाए मेरे तो, और उठा के तो तै ले आया सै। कोई बात कोनी आंटी, चिंता ना करया कर, ये मैं आप पे कर दूंगा सारा घर के काम, तू बता दिया कर बस। चलो ठीक सै बेटा, मैं तो नू सोच ले, दिख्या कोन था, तो मन्ने के बेरा तू परे ने पौध्या कानी सै। हाँ। नहीं तो मैं रुक्का मार भी ल्यूं। कसी देखूं था, कसी कोन पाई मन्ने। कसी तो बेटा परले पाने धरी सै। अच्छा। हाँ, वो उड़ै तो बाड़ बूड़ सही करी थी ना, हैं। तो उस दिन उड़ै धर दी, फिर उड़ै ले आई कोन्या मैं। क्या करा था कसी का? खेत में जाना था। ओ, मैं भी अच्छी बावली सूं भाई, खेत में जागा तो कसी तो लेके जानी पड़ेगी। जदे तो कहने लग रहा हूँ। हाँ। और खेत में भी कोनी पाई, सारा टोया मैं। अच्छा रे। हाँ। तो बताऊं तो लग रही उरै ही सै, एक तो खेत में धरी थी वो, फिर कौन ना, वो तो उसका बिंडा है, वो खत्म हो रहा है, जमा छोटी सी है। बेटा, पहला जमीन दे राखी थी, जैसे उसने बताया तो आत कोनी, ना कदे जिक्रा करया। हैं। नहीं तो के बेरा नहीं मंगवा दूं। अरे फिर उसने ले राखी है जमीन, तो उसने ही लेनी चाहिए। या तो है। हाँ। चलो ले, कोई ना आंटी, मैं कर लूँ। रोटी राटी किमे? रोटी कोई ना, बाद में खा लूंगा। आके खाओगा? आके खाऊंगा। चल, ठीक सै बेटा। ठीक है। देख, कितना लायक छोरा सै, नहीं तो आज के टाइम में कौन किसकी मदद करके राजी है। अर यो है किमे काम करने कोन्या देने, नु क्या करे है, ऐसा छोरा तो लाखों करोड़ां में एक होया करे है। चलो ले, जो भी है ठीक सै। माँ, माँ। हाँ। ले रोटी खा ले। ले आई के? आग लाग गई थी मेरी तो। आड़े बैठी है अंदर, पंखा नीचे बैठ जा रे। ए, तने बेरा सै मने कोने सुहाता ने। इबे पंखा तले पड़ जाऊंगी ना, तो आगे तो गर्मी आगे पड़ी है। मेरे तो बस मरण के दिन हो जाएंगे मेरे तो। तने खा ली रे? मन्ने तो खा ली। मन्ने एक बात कहनी थी आप ते। हाँ बेटा, बोल। माँ, ये छोरा है ना, मन्ने कुछ ठीक सा ना लगता। क्यों, क्या हो गया? बेरा नहीं, अजीब सा लागे है इसका व्यवहार मन्ने। तू इसने घरा ना रखे। बावली हो रही सै, किमे कह दिया तेरे ते? कह्या तो कोनी है, फिर भरोसा भी के है? अच्छी बावली हो रही सै, मन्ने तो इसे की कोई कमी लागी कोन्या इसमें। देख, तने बेरा है, इबे पानी का मटका भरूं थी बाहर, हर बेरा ने परा ने कसी कुसी टोवे था। देख ली, मटका भी वो धर के गया सै। सारा काम भाज भाज के आगे आगे करन लाग रहा है। इसा छोरा मैं तो आज तक कोई देख्या कोनी है। अपना काम तो मतलब रखे है सारे। एक यो इब नू बता, जमीन ले राखी तो अगले ने पीसे दिए सै, आपणे दिए तो हिस्से पर जमीन इस ताई। तो जमीन ले रखी है तो जमीन का काम करे, आपके घर रवे जाके, आड़े क्यों रवे है? मन्ने अजीब लागे है, बस मन्ने ठीक कोनी लागता। तो उसने कह दे ना, और कित रह लेगा। तेरा चाचा बतावै था ना, कौन है इसका, कोई कोनी आगे पाछे, अकेला सै यो। अर उड़ै ढूंढड़े में कौन रोटी पो के दे, कौन के सै। उरै रहे तो मन्ने सहारा है सारी बात काम का। फिर चाचा गेले क्यों रह ले नी? चाचा का तन्ने बेरा है, तेरी चाची है और है, सारे परिवार के हैं। मतलब मामे बचे हैं राखण खातर नी? ए बेटा, इसी किमे बात कोन्या ने, तन्ने बता दी ने। देख, मन्ने तो उसमें कोई कमी लागी कोन्या। हाँ, अगर जे इसी किमे बात हुई तो कोई ना, मैं धमका दूंगी, ठीक सै? धमकाण आली तो कोई बात कोनी, बस मन्ने तो जिसा लाग्या मैंने तेरे ते कह दिया। चलो ठीक है, तू कहवे है तो। ठीक है, ले। और ले आऊं के रोटी राटी? ना, बस इतनी भूख सै। चाय बना ल्याऊं? चाय तो रुक के बना लिए, एक बार रोटी खा के आराम करूँ थोड़ी देर। ठीक है, सो जा फिर। उसी छोरे की भी रोटी बनाई होगी? बना रखी है। ठीक सै, आवे ने, जे मैं सुती हूँ तो रोटी घाल दिए उसके, ठीक है ना? घाल दूंगी, ठीक है। ठीक, जा कर ले। खा ले। और चाहिए होगी तो बता दिए रोटी राटी। ठीक है बेटा। ये बता, मन्ने तो कोई कमी लागी कोन्या। बता, इसा सुपात्र छोरा किते पावै सै? बेरा कोनी क्यां तै बावली हो रही है, किसी किसी बात करदी रहे। पवन जी, एकले एकले पीण लग रहे हो, मन्ने उड़ै फंसा गया क्या? थक लिया जमा सारा काम, देखी गोडे टूट गए, कड़ै फंसा दिया तन्ने। एक बात बताऊं, जब किमे पाणा हो ना, तो खोणा पड़्या करे। और रही तेरी हरारत की बात, चिंता ना कर, सारा जुगाड़ कर रखा। अच्छा? एक मिनट बैठ। सही कही है किसे ने, क्योंकि माणस तो चल जाया करे हैं, अरे बस यादां रह जावै हैं। माँ। जिंदगी। हाँ बेटा। के करण लाग रही है? तू भी देख ले, ले, के करूँ सूं। देखूं। किसने ढूंढा है इस एल्बम में तू? किसने ढूंढ सकूं? बाबू ने देख दी होगी। और? ठीक है। देख ली माँ कितनी बार, कर दे इसने बंद। जितना देखेगी उतना ही याद आओगा। ले, याद ने तो के वो भूल्या जा सै, याद उसने करया जा जिसने भूल जावां हाँ। ये तो नू है ना, जिंदगी बस राम ने बहुत घणा बड़ा धोखा दे दिया यो। जो ना उम्मीद थी वो बन लिया। फिर माँ जो अपने बस की है ही कोनी, उस खातर के रोना? हाँ, ठीक कहन लाग रही सै। ए, मन्ने तो दवाई पानी भी घणी दुआई थी, पर कोन्या। अपना हरियाणा में तो नू लगा ले, ऐसा कोई डॉक्टर कोन्या जिसके धोरै ना लेके गई हूँ तेरे बाबू ने। पर बस तो मैं हूँ ना इब, क्यों चिंता करे है? बेरा सै मन्ने, मैं भी अच्छी बावली सूं, पुरानी बातां ने याद करके अर बैठूं रोण, अर तन्ने भी गेली रुवा दूं हूँ। खुद दुखी होवे, मन्ने भी दुखी करे है। चलो, आज के बाद में वो के, नो दुखी। नो दुखी, ये किसने सिखाई तेरे ते अंग्रेजी? तू पढ़ा ना कई बारी, तो मैं सुन लियो हूँ। मैं कद पढ़ी नो दुखी? नो दुखी कोन्या, जैसी कोई चीज ना मना करना होवे, नो नो कर दिया कर। अच्छा, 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 ठीक है, दुखी तो ऐड कर लिया तने अपने आप पे। हाँ। चलो, कुछ तो सीखा है तू। चल, ठीक सै, वो ना मैं सावित्री कन जाके आऊँ सूं, वो बुलावे थी, बेरा कोनी के काम था उसने। अर घर ने रही, अपना गेट वूट बंद कर लिए, ठीक सै? ठीक है, कितनी देर में आओगे? मन्ने देख ले, ज्यादा से ज्यादा आधा घंटा लाग जाएगा। बेरा ना काम के है उसने, उड़ै जाए तो काम बेरा लागेगा, फिर टाइम देखूं। जल्दी आ जाइए ना, तो मैं बुलाना आ जाऊंगी फिर। हाँ, वो तो मन्ने बेरा है, आधा घंटा तो ऊपर होंदा ही तो नू हो जाएगी माँ। फिर भी तन्ने बेरा है ना, फिर मैं एकली रहूँ तो आए जाइए। चल ठीक सै, यो फोन उरे धरया है। मैं लिट जाऊं तेरे? हाँ, लेट जा। तेरा फोन देख लूं माँ? अरे देख ले, के मेरा फोन, यो तन्ने जिद्दी करी है, जिब्बे घरे रखण लागी, तू फोन फान कर लिया है। मन्ने बेरा है, मन्ने भी चलाने मिलेगा। ठीक सै तो। नाटक देखूंगी आज तो, कई दिन हो गए। सुनो के जी, सो गई थी के? हाँ, बस माँ की बाट देखूं थी, माँ आई कोनी। अच्छा, पानी ले आइयो। आंटी कड़े गई? पड़ोस में जा रही है। अच्छा, ले, मैं आंटी और आप खातर कुरकुरे ले आया हूँ। इसकी क्या जरूरत थी? जरूरत क्यों नहीं? मैं इस परिवार का हिस्सा कोनी और आपने पसंद कोनी है? ना, पसंद आली तो कोई बात कोनी, फिर क्यों खर्चा करो करो? ना ना, खर्चा खुर्चा की कोई बात कोनी, ले खा लियो। अरे एक बात और कहूँ, शुरू शुरू में देख बंदा ने पिछाणन में थोड़ी सी दिक्कत हो सके है, मन्ने शायद हो सके भई आपने कुछ गलत लग गया हो, लेकिन मेरा स्वभाव है थोड़ा हंसी मजाक का, तो गलत ना समझियो उस बात ने। अच्छा, मैं तो गलत समझ ही गई थी। उस दिन आप मजाक ही करो थे के फिर? हाँ, तो मेरी मजाक करने की आदत है, फिर मन्ने आज लग गया थोड़ा सा। अच्छा, मैं तो उस दिन वाली बात का बुरा मान गई थी, सच्ची बताऊं तो। अच्छा। लेकिन आज आपने बता दिया तो ठीक करया। ना, मैं मजाक के करूँ था, इसी बात ने लेके मान लो, बुरा ना मान जियो कदे। अच्छा अच्छा, चलो ठीक है, बेरा लाग गया, हंसी मजाक करो हो। हाँ, हाँ। मैं तो टेंशन हो गई थी, मका अजीब ए बंदा है। चल कोई ना, पानी ले दियो, हैं? हाँ, ले आऊं। अरे न्यू करो, एक आप खा लियो, एक मैं ले ना ना ना, आंटी खा लेगी, एक आप खा लियो, ठीक है? ठीक है। हंसी तो फंसी। मैं ये गलत सोचूं थी इसके बारे में, बेचारा ऐसा तो कोनी। शुरू शुरू में गलतफहमी हो ही गई मेरे पे, देख ले कुरकुरे और ले आया है। चलो, अच्छा है बंदा तो। ले आई? हाँ। चाय बना दूं के? बना लो ला, चाय तो पी लेंगे। देख, इस तै न्यू कही थी, कुआड़ बंद कर दिए, ये भी बंद कोनी करे ने, बेरा कोनी। इसके भी खोलना ही पड़ेगा। बबीता? के बड़ा दिया आंटी? किमे कोन्या, न्यू कही थी गेट बंद कर दिया कर, गेट खुला छोड़ रखा सै। अच्छा। और कड़े जाई? मैं तो सहवा तेरी ताई सावित्री उस धोरे जाके आई सूं। अच्छा। हाँ। वो भी सारा दिन बाहर घूमती रहे है। ना, कड़े मेरा कोन्या, गर्मी में बाहर निकलने का जी करे ने। वो तो उसने काल की कह रखी थी, मैं के ले जाई हूँ, बेरा ने के काम सै। अच्छा। के बताया फिर? बिटोड़ा धरवा दो। ओहो। इतना भारी काम बता दिया। वो तो मैं के ओड़ा बिटोड़ा धरूं थी, मैं बातां लगी रही, वो अपना धरदी रही। यो कौन सा तरीका होया माँ बिटोड़ा धरवान का? कोई बोल बतलाणा टाइम पास हो जाए ना फिर। हाँ, नहीं। बढ़िया। वो भी करेगी तेरे गैल न्यू ए? कोई ना, देखी जाएगी। वैसे भी आपां कौन सा बड़ा डांगर राखां हाँ, जो मन्ने बिटोड़ा धरवाण की जरूरत पड़ेगी। ये तो मैंने सोची कोनी। अरे तू बातां लगा के तो सोचे थी। बातां के लगा। और बेटा, कितनी देर हो गया इन्हें? हो गए आंटी, 5-7 मिनट हुए बस। रोटी खा ली? हाँ, रोटी कड़े खा ली, रोटी तो इब खाऊंगा, देगा तो कोई। बेटा, कोई कौन देगा, जी बुरा रहन लाग रहा सै। नू बता मने, देर सवेरे ना करया कर तू, वगत तै रोटी खा लिया कर। जिसने रोटी खानी है वो मांग कोनी सके? हाँ, या बात भी ठीक सै, भूख लाग दे कह दिया कर। आंटी, इब तो पानी मंगाया था इस पे, वो भी कह के। इब ये पानी ले आई है, रोटी मांगूंगा तो रोटी ले आओगी। अच्छा तो ठीक है, आगे तो बिना मांगे पानी लिया दिया करूंगी बस। हाँ, फिर ठीक है। मेरी बावली बेटी करन में तो आगे। बावली बेटी सै मेरी, कोन्या इसने इतना ज्ञान। अरे आंटी, मैं आप खातर कुरकुरे ले आया हूँ। आंटी ने दिए कुरकुरे? कड़े दिए, भीतर चालेगी जबे तो, मैं बाट देखूं हूँ। वो के क्या करा है, बालक लिया करा है, 10 रुपए दे तुरतुरे। हाँ, वही, वही, वही। नहीं माँ, स्पेशल तेरा खातर ले आया हूँ। 20 के ले आया है। हाँ, 10 के तेरा खातर, 10 के बबीता खातर। दे बेटा, क्या खातर खर्चा करया करे तू? और 20 रुपया में खर्चा हो रहा होगा, बता। ठीक सै, नू करिए, मैं तो कल नू कह दूंगी, 20,000 का ले आइए किमे। ले आऊंगे आंटी, चिंता क्यों करे है? अपने धोरे के पीसे की कमी है? और मेरा कौन है बरतन वाला? हमें तो हो। चलो, ठीक सै, भगवान इसा बेटा सब ने देवे। जो देख भाई, काम चलो मान लो जमीन डली है, तो इसका मतलब यो थोड़ी है तू म्हारा आड़ा मजदूरी के ढाल काम करे रहेगा। पर तने तो सारा किमे संभाल लिया, मन्ने तो चिंता करने की भी जरूरत कोन्या। आंटी, मन्ने तो जद का उरे रहे होनी न्यू लागे बस जणो के मेरा ही परिवार है, मन्ने तो और किसी का लगता ही कोनी। हाँ, चलो ठीक सै, बातां घणी है मार ली। हाँ। रोटी खा ले भीतर चल। ठीक है, चलो फिर। चलो। चल, मैं तो खा के गई थी, इसने कोन्या खाई लगे, अरे तो रह रहा है शायद। तने खा ली थी के? कड़े खा ली, तेरी बाट देखूं थी। मैं रोटी खा के गई थी, तने रोटी खुआ के घाली थी। तो मन्ने नू कही थी जल्दी आ जाइए, तू बातां में लाग जाइए तो वापिस आने का नाम में कोन लेवे। रे बेटा, के चलो, चलो आंटी, धमकाओ ना बीच में। सो गए? ले रोटी खा ले। ओहो, चलो शुक्र है किसी ने मेरी फिक्र तो होने लग गई। खुद ने ना फिक्र होवे तो किसी ने करनी पड़े है। हाँ, या बात तो है। अब तू फिक्र ना करे, मन्ने तो रोटी मिले ही कोनी, है नी? बेरा लाग गया ना? हाँ, बेरा तो लाग गया। ना तो भूखा ही मरे यार। फिर तो भूख मिटाने का जुगाड़ करना ही पड़ेगा। वो 20,000 कड़े है? जो माँ ने कहो था, मैं तो 20,000 ल्या दूं। 20,000 तो थारे ते दे दिए शुरू में ऑनलाइन। ये 20,000 रुपये और बच रहे हैं, अकाउंट में पड़े होंगे। वो मन्ने दे दे फिर। कोई ना, दे दूंगा, चिंता क्यों करे? ओ, बातां में दिए जा हैं के? अच्छा, मैं एक बात कहूँ था तन्ने, सब्जी बहुत नहीं बना रखी है। आवे है बनानी मन्ने। मैं तो धक्का तो कहना आ रहा हूँ कि मैं कोनी बनाना आंदा तन्ने। ना, ना, नहीं। अरे, हाथ करे दिया आगे तो मेरी भी सुन ले। मन्ने तू पसंद है बहुत ज्यादा। अर तू 20,000 की बात करे, मैं 20 लाख रुपये देने ने तैयार हूँ, बस मन्ने तू चाहिए। रोटी खा लो आगे देख के। इब रोटी हजम कोनी हो मेरे। जाऊं मैं तो, खोटी बात करनी है सदाई। बन गई बात। जितनी सख्त लागे थी, इतनी है तो कोनी। थोड़ी ये पट गई है तो। के बेरा पीसे का लालच में पटी है, के न्यू प्यार आ गया। मन्ने लागे कुरकुरे असर कर गए इसके। वाह रे वाह, 10 रुपया कुरकुरे, कमाल इतना बड़ा कर दिया। बबीता, हाँ। कित जा बेटा? बाथरूम करके आऊँ माँ। गेली चालूं के? ना, चली जाऊंगी, लाइट जला है बाहर की। चल ठीक सै, आ जा, जा। अच्छा जी। ओ तेरी, तू? खड़ा हो ले। आ गई तू? मेरे तो खलबली मच रही है और तन्ने नींद आ रही है। मन्ने तो बेरा ही कोन्या तू आ भी जाएगी। क्यों? सच्ची में मन्ने तो विश्वास ही कोनी होण लाग रहा, दिखाइए। इब होया विश्वास? हो तो गया। बेशरम इंसान, मैं तो रात ने उठ के आई हूँ और चुट्टी बाड़े मेरे ही। अच्छा, मेरे बाड़नी थी नी? अरे पागल, मन्ने लागे तू पागल ही है। कोई बात नहीं, तू भी स्याणा करती है। और आजा, लेट के बात करांगे। सही बैठ। बबीता, प्या दे ना चा की घूंटड़ी, प्यावे तो। ले तो आई माँ, ते कै बार तो कह दी, वो गैस ठीक करा दे, बीच में बंद हो जाए, बता मैं क्या करूँ? ए भाई, इस गैस ने भी खून पी लिया। छोड़ इन्ने, तड़के चलांगे, नया उठा ल्यावांगे। भाभी। अच्छा दे, राम राम। नमस्ते बेटा, नमस्ते। बबीता, ठीक ले, सै? मौके पे आया सै। नू बता, चा धरी सै के? चाय तो कोनी, बना दूंगी माँ। आए बबीता, इतनी माँ की नीत देख ले, न्यू कह चा धरी सै के, न्यू कोनी देवर आया और बनवा दूंगी। अरे चाचा, मैं बना ल्याऊंगी चाय। ए बेटी, तू तो बना के प्याई देगी, मन्ने बेरा है। ओ नहीं, इसी बात कोन्या, इब तेरा भीतर बड़ना हो रही, कप ल्या के दिए, इब ते मन्ने जूठी भी ना करी सै। चलो कोई बात ले, नहीं। पी ले। ना फिर जूठी करी हो तो तेरी जूठ कड़ धरी है। देवर भाभी जूठ तो है ही कर आपस में। रहण दे मीठे ले पोसरे लगाणे तै। अच्छा। जा बेटा, बना दे तेरे चाचा खातर चा। भाभी, क्यों दुखी करे छोरी ने? इसमें दुखी होने वाली कौन सी बात है? चलो, मैं तो काम आया था तेरे धोरै। काम आए थे? हाँ, बोलो। न्यू कहूँ था, या अपणा बबीता 6 महीने, साल भर, घणा तै घणा, ब्याही जाएगी। अच्छा, कोई छोरा सै के हाथ में? छोरा तो हो जाएगा, छोरा वाली की टेंशन नहीं रही है। मैं जो काम आया सूं, मेरी बात सुन, के काम आया सूं। हाँ, हाँ। न्यू कहूँ था, छोरी ब्याही थ्याई जाएगी, और तो एकली डला ही रह जाएगी। तो न्यू कहूँ था, वो जमीन जामीन आला क्यूकर के सोची है? ले, अच्छी बात करण लाग रहा सै देवर। करणा के सै, जितना हाथ गोडे चाले जीऊं सूं, मेरे नाम सै ही, अर मरे पाछे ये छोरी के नाम हो जाएगी। भाभी, किसी बात करण लागी तू? किसी बात करूं? सही बात करूं मैं तो। ना, जमीन जामीन तो ले नाम कराओ, उसका करवा दिए, फिर या बात क्यूकर कह दी तन्ने? के? अक मेरा कौन सै? ना, ना, ऐसा तो किमे हम कोनी तेरे? सो तम, पर मन्ने एक बात बता, देख, जब बाबू और जीवें थे, जिब्बे अपणा अपणा हिस्सा सबने दे के जा रहे सैं वो, थारा हिस्सा थारे धोरै सै, म्हारा आला म्हारे धोरै। तो जिद्दे तो कहूँ, जो थारा आला हिस्सा है, यो मेरे नाम करवावे ना तू। एक बात बता, अपणी जमीन अपणे रह जाएगी, छोरी ने ब्याहवांगे तो वो खोड़ आला देखांगे, कोई सा थोड़ा देखांगे जिसे किम्मे ना हो। हाँ बेटा, बना ले बेटा। गलत सै। फिर खोड़ आला चाहे कितना मर्जी देख लियो, चाहे वा तो न्यू कह्या करें ना, रावण की वा सोने की लंका थी, हाँ। उस ढाल चाहे सोने की हवेली बना राखी हो, पर जो अपना फर्ज सै वो तो निभावाएंगे। और छोरी कौन सी बेगानी है, मेरी खुद की बेटी है। भाई, बात तो तेरी ठीक सै, हाँ। बेटी तो अपणी ए सै या। फिर मैंने सोचा था, अपणी जमीन अपणा रह जाए, क्यों खामखा में आड़ै दूसरे हाल चलवाए। तो इसका नाम करवाऊंगी भाभी, अपणा ही नाम रहेगी। अर फिर मेरे मरे पाछे तमने बेरा ही है फिर। कोई बात ना, इसी तो भगवान क्यूकर तू मरे, मैं तन्नै कहूं म्हारी उम्र भी तेरे लायक ज्या। मैं तो अमर फली खा के आ रही सूं। अमर फली खा रही है म्हारा ना की तो। मेरे किन्नू बता भाभी लाइन लाग रही सै, एक तो लाडली कोडली भाभी। ठीक सै। हे देख, तन्ने जिक्र तो चला ही दिया। नू बता, कोई छोरा सै के निगाह में? छोरा तो देख दूंगा मैं, फिर तन्ने मेरे आला काम तो कोई करया ना। तो काम करण आला होवे तो करां ही। मैं तो इब नू बता, वाए बात है ना, ठीक सै, मैं तन्ने घणी मजबूर कोनी करूं, ठीक है, तेरा जी करे न्यू कर दिए। ठीक सै देवर। ले भाभी, मैं तो चाय घूंट ली भर, आज चालूं हूँ, कोई काम हो तो बता दिए। ठीक सै देवर। हाँ। देख, किसा नू कह मेरा नाम करवा दियो, नू कुकर करवा दियो। इब तो मेरी वंश बेल सै, चालण लाग रही है, मेरी छोरी के नाम करवाऊंगी कि मैं दो टुकड़े सूखे टाल तक खा लेंगे। आगे बेरा ना किसा परिवार मिले, किसा नहीं। हाँ, बस। ले, लेट जा थोड़ी देर। अच्छा, मेरी जगह पे पड़ेगा। बूंदा। बारिश आ गई, बारिश आ गई, बारिश आ गई। तू है के? मैं सुती थी पहले आड़े, आके पट देसी पड़ गया। अरे, दो घड़ी आराम कर लेण दे करे। आजा, तन्ने भी सोणा था तू, आजा, तेरी भी मन की काट दूं, ले, छोड़ इसने। रहण दे, मैं तो पाणी पीऊंगी। आजा, आजा, आजा। अरे, कोई आ जाएगा। कोई कोनी आंदा, छोड़ इसने। ए, पागल इंसान। आजा, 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 कोई दिक्कत, कोई कोनी, आजा। तो कहूँ, कोई आ जाएगा। कोई कोनी आवा, आजा। तू मरवा के ही मान जाएगा। मैं तेरा बुड़का भर लूंगी, देख लिए। लेट जा ना, मैं कहना। माँ। कैसे हो? हैं? हैं? के है यो? के है? बेशरम है। भाभी, एक मिनट। हाँ। के है रे? हाँ? कुछ कोनी, कुछ कोनी। कुछ कोनी? जिस थाली में खाया उसे में थूकण लाग रहा सै। मन्ने कोनी बेरा था अक मैं एक आस्तीन का सांप पालण लाग रहा हूँ। म्हारी इज्जत पै हमला। गलती होगी जी। तेरे में गलती कोनी है, गलती मेरे पै ही है। देवर, अरे इसते के पूछण लाग रहा है? कमी तो अपणे आली में भी होगी। भाभी, एक मिनट, छोरी की जात सै। पहले इसका हिसाब किताब कर दूं। पहली बात सुन, जै इब कालो दिख गया ना मन्ने आगे, तो तू गया समझ। ना, गलती होगी जी। और छोरी, तू बोली। सोच लिया? हैं? इस घर की इज्जत, मान मर्यादा किमे कोनी देख्या तन्ने? गलती होगी चाचा। चुप! गलती कोनी, गलत कर दिया तन्ने। अरे तन्ने अपणे बारे में नहीं, कम से कम तेरे मरे बाप की इज्जत के बारे में सोच लेंदी। कितनी इज्जत कमा राखी उसने। भाभी, मेरी बात सुन, कोई देख के बालक, इसके टांग काटूंगा। ठीक है सै देवर, मन्ने के कहा है, देख ले छोरा। अर मैं तो पहला ही कहूँ थी, कर दे इसके हाथ पीले, भीतर ना मर ले इब। गड ले। जी तो इसा करै घेटी में गूंठा दे दूं, पर करूँ के, जाम राखी सै। भाभी, बोलण का टाइम कोनी इब। इब वो काम करने का टाइम है जो मैं कहूँ हूँ, ठीक है ना? हाँ, तो मैं कौन सा नाटूं सूं? देख ले कोई छोरा। इब भी कहूँ तन्ने, सोच लिए, जो जमीन जायदाद इसका नाम की करण के कह दो उसके बारे में। देवर, सोच राखी है उस बारे में तो। जड़ै ब्याहूंगी, ब्याह पाछे कौन सा इसने यो ही काम करना है। जमीन जायदाद तो या ही सै, इसे का नाम करूंगी और किसका नाम करूंगी? चलो ले, ठीक सै, वो तेरा काम है, तू करिए, मेरा काम मैं करूंगा। ठीक सै देवर, हाथ जोड़ूं तेरे आगे, जितना जल्दी हो सके इसका ब्याह वाला काम करवा दे। ठीक है। ठीक सै। बेरा कोनी, ऊपर आला भी के के रंग दिखाण लाग रह्या सै बता। यो दिन देखण तै पहला मर जांदी तो ठीक था, ऊपर आला उठा लेंदा ने तो बढ़िया होंदा। किसी ने के दोष दे दिया जब घर का ही खोटा सिक्का हुआ। के करूँ अब मैं? अब तो सबने बेरा लाग गया। अब तो चाचा सच्ची में ही मेरी रांद काटेगा। ना ही जांदी उसके धोरे तो ठीक था। अब के समझाऊं माँ ने भी, मेरी कोई बात कोनी सुने। समझ में कोनी आ रहा, माँ तै क्यूकर बात करूं? ले भाई, जाणा ही पड़ेगा यूं तड़ते। के इलाज है? के करण लाग रहा है? तू फेर आ गई के? तो के करूं? करूं के, मैं तो समेटूं अपणे कपड़े, जाऊंगा फिर मैं। कड़े जाओगा मन्ने छोड़ के? पागल हो गया के? तन्ने सुणी कोनी यार, तेरा चाचा के कहण लाग रहा था? अच्छा, चाचा ने कह दिया और तू सब कुछ छोड़ के चाल पड़या। तो और मैं के करूं यार? तो मेरा के होगा? अब तो सबने बेरा लाग गया है। और मेरी बात सुन, अगर तू बात करेगा ना तो मेरी माँ मान जाएगी। पागल, बात ना करे, तेरी माँ तो के बेरा माने ना माने, तेरा चाचा काट के बगा देगा मन्ने, समझ में आ गई बात? मैं कोनी करूँ किसे तै बात। और दूसरी बात, जे तन्ने रहणा है नी मेरे गेले, तो मेरे गेले भाज ले, ठीक है ना? तो और कोई इलाज कोनी मेरे धोरे। अरे किसी बात करे, भाज के कड़े जावांगे मामा? तू एक बार बात तो करके देख माँ तै। मैं कोनी करता तेरी माँ तै बात, मैंने कह दी नी, तेरी माँ मान जाएगी, लेकिन तेरा चाचा दुश्मन है एक किस्म का, वो काट के रहेगा। मैं कोनी करूँ किसे तै बात, तन्ने चालणा है तो मेरे गेले चाल, ना तो टाल मार। इब भी सोच ले किमे सोचणा है तो। तो चालूंगी, मैं के करूंगी तेरे बिना आड़े? देख ले फिर कदे बाद में न्यू कहे तू कड़े लियाया कड़े नहीं, मेरे धोरे रहण ने ढूंढ भी कोनी। चल तो, मन्ने कोनी बेरा, जड़े लेके जाणा है, ले जा मन्ने। और तेरी माँ के सोचेगी फिर? मन्ने कोनी बेरा, मेरे कुछ भी समझ में कोनी आ रहा। मैं तेरे ते कहूँ थी, टिक जा, टिक जा, कोई देख लेगा। इब के करणा है, मन्ने फाइनल बता दे। हैं? चलना है। चलना है? आ जा फिर। बबीता, तन्ने यो के करया बेटी? पूरा गाम में किसे ने मुंह दिखाण जोगे कोनी छोड़े ने। अरे जे इसी किमे बात थी तो कम से कम मेरे ते बता देंदी। अर मैं ही पागल थी जो बेरा लाग गया, फिर भी अलग करण की सोची। अरे उसके गेली ब्याह करवा देंदी, कम से कम बेइज्जती तो ना होती। भाभी, देख लिया हुआ, करवा दिया काला मुंह, हैं? के काला मुंह करवा दिया? असल में गुनाहगार तै भी सै। मैं? तै ले आया था उस छोरे ने। तो फिर इसमें के बुरा कर दिया? मैं तो काम खातर ले आया था, मैं न्यू थोड़ा ले आया था इसे गेला भाजिए। अरे तो उसकी छानबीन तो कर लेंदा था। छानबीन कर रखी है मन्ने तो। छानबीन की बात कोनी, बात है सोचण की। इब भी मौका है, इब भी सोच ले। इब बोल, जमीन किसका नाम कराओगी, के करेगी? सोचणी के है, जमीन बबीता की है और बबीता के नाम होगी। बबीता का? के बात है चाचा, पसीने कुकर छूट गए तेरे? ठीक सै? हाँ, मेरे पसीने क्यों? मन्ने किमे गलत काम करया? गलत तो तमने करया है। गलत मन्ने करया है, करवाया तो तन्ने ही है। छोरी की बेइज्जती कर रहे हैं, उसने चक्कर में घेर ले। इज्जत की मारी आप मर जाएगी। इसने मेरे तै कही थी, भाई, इनकी बेइज्जती होणी चाहिए और तू छोरी भजा के ले जाइए। वो तो बबीता ने मेरे तै सारी बात बता दी, मेरे चाचा म्हारी जमीन का उसमें। रुक। के हो गया? रुक क्यां तै गए? बस, अपना सफर उरे तक का था। इब तू तेरे रास्ते और मैं मेरे रास्ते, ठीक है? मेरा मकसद होया खत्म। इब तू जाणे, तेरा काम जाणे। तेरे रास्ते, मेरे रास्ते, के बोलण लाग रहे हो आप? चलो आड़े तै, कोई आ जाएगा। मन्ने तेरे चाचा तै जुबान दे रखी थी कि मैं तेरे गेले प्यार का नाटक करूंगा और तन्ने बीच रास्ता में छोड़ दूंगा, ताकि थारी बेइज्जती हो जाए, ठीक है? मेरे चाचा तै जुबान दे रखी थी, पर क्यों, इसा क्यों किया आपने? मन्ने तो आप पे विश्वास करया था। और किस चाचा की बात करो हो? वो चाचा जो म्हारी जमीन खातर कुछ भी कर सके है, हम माँ बेटियां ने मार भी सके है। वो म्हारी जमीन के कब के पीछे पड़ रहा है। अरे चाचा की तो बात छोड़ो, मन्ने आप पे अंधा विश्वास करया, मैं आपके गेले अपने घर ते भाज के आई, सारी दुनिया की बदनामी मेरी माँ के सिर पे थोप के आई हूँ मैं। कुछ तो सोचो मेरे बारे में, इसा कुकर कर सको हो आप? और मेरे चाचा की साजिश में आखिरी रास्ता उसने आप अपनाया। बबीता। जाओ, मेरा तो विश्वास ही उठ गया इस दुनिया पे तै। किन्ने जोगी कोनी रही, ना घर की ना घाट की, अपनी माँ छोड़ आई सिर्फ आपके चक्कर में। जाओ, खूब अच्छा करया आपने तो, चाचा का वादा निभाओ, जाओ आड़े तै, छोड़ दो मन्ने, मैं किते भी जाऊं। बबीता, सुन मेरी बात। मन्ने देख, गलत मकसद तै तेरे घर में एंट्री जरूर करी थी, पर मन्नै सच में तेरे तै प्यार करया है। इन दिनां मन्नै इतना तो बेरा पट गया कि हाँ, इंसानियत भी कोई चीज होवे है। अर अगर वो जमीन खातर करण लाग रह्या है, तो चिंता ना करे, जमीन तेरी है और तेरी रहूगी, और मैं तेरे गेल हमेशा रहूंगा। आजा। मैं क्यूकर मानूं, आप सच कहो। अगर मैं सच ना कहंदा, तो मैं तन्नै छोड़ के भी चले जांदा। तेरे धोरै विश्वास करण के अलावा कोई और रास्ता कोनी। ये बात भी सही है, मेरे पास आपके ऊपर विश्वास करण के अलावा कोई रास्ता भी कोनी। चलो, एक बार और देख लिया। कोनी? आजा। के कहण लग रहे सै यो? कहूंगा के? यो म्हारा बकवास, अरे खुद का किधर। पवन, हे इतनी नादान कोन्या मैं, जो किमे बात ना समझूं नै। एक जमीन के टुकड़े खातर तन्नै इतनी बड़ी चाल चली, शर्म कोनी आई तन्नै? इसकी जगह जे तेरी खुद की बेटी होंदी तो? ये तो भला मानुस ऊपर आले का कि इसकी किमे समझ में आगी, कि इसने अच्छा सोच लिया, सोच बदल गई इसकी। नहीं तो मेरी बेटी की तो जिंदगी खराब हो जांदी। कौन से कुआं में पड़ती? अरे तू एक बार नू कह देंदा कि मन्नै ये जमीन चाहिए, मैं उसे दिन जमीन नाम करवा देंदी तेरे। पर तन्नै यो के करया? अरे नू कह्या करै है, जिब बराबर की बांह खत्म हो जाए ना, तो छोटा देवर हो या भाई हो, वे बराबर का सहारा बण्या करै। अर तैं, तू आस्तीन के सांप आंटिए, ठीक है, मेरे तै दारू पिया पिया के इसने वे काम करवाए हैं जो मैं कदे सपना में भी ना सोच सकता। पवन, मेरी आंख्यां कर तै ना दूर चल्या जा, इन नजरां तै दूर हो जा, मन्नै मजबूर ना करै कि मैं इब्बे पुलिस नै बुलाऊं अर तन्नै उनके हवाले कर दूं। सिर्फ तेरे मरेड़े भाई की लिहाज की वजह तै उरै खड़्या सै तू इब। भाभी, मन्नै माफ कर दे, गलती होई मेरे, मानूं मैं। जे मेरी बेटी गेल किमे गलत हो जांदा, फेर के करदा तू? इस माफी का अचार घालूं के मैं? चल्या जा। नू कह्या करै है, नू गिर जे ना तो उसनै उठा ले, पर जो नजरां तै गिर जे, उसनै कुकर उठावै? वो नजरां तै गिर गया तू आज। चल्या जा उरै तै। आंटी, मेरे तै गलती तो हुई है, पर इसके पीछे करवाण आला कोई और था। मैं गलती मानू हूँ और मैं बबीता तै बहुत ज़्यादा प्यार करूँ, इसनै पसंद करूँ और हमेशा खुश रखूँगा। मेरे पल्लै भला ही कुछ ना हो बेटा, लेकिन हाथ ना जोड़, क्यों कहे है? तेरे पल्लै क्यों कोन्या? मैं तेरी माँ रही। देख, अगर जे तन्नै इस गेल ब्याह ना करया, तो यो कलंक लागड़ा उतरै कोन्या। अर मैं नू चाहूँ सूं, बस तम दोनों ब्याह कर ल्यो। ठीक आंटी। अर किते कोन जाणा, भगवान का दिया सब किमे है। उरै ए रहवैगा तुम्हारे धोरै। ठीक आंटी। खुश रहो दोनों।